हेलो जोहार गाइस, जय यीशु। तो दोस्तों आज हम लोग पहुंच चुके हैं बंदरसिवा के इस मरिया दर्शन के स्थल पर। जैसे कि हमारे सभी भाई सब यहाँ पर मौजूद हैं, बहन सब मौजूद हैं और मेरे अगल बगल देख रहे हैं यहाँ पर गाड़ी सब भी लगी हुई है। यहाँ पे काफ़ी भीड़ है बंदरचुआ के इस गांव में। तो अभी चलिए हम लोग बंदरचुआ की ओर जा रहे हैं, जहाँ पर मरिया दर्शन दिया था वहाँ पर आज पवित्र मिस्सा है। ये देखिए शालिनी अभी फूल पकड़ी है, देख रहे ना, पूरा खुश हो रही है। इधर फूल को भी दिखाता हूँ। ये बुके यहाँ पर है एक, और इधर है, और ये देखिए एक दोस्त पहले पहुंच चुका है, जय यीशु। और हम लोग सभी को यहाँ पर अभी पहुंच चुके, इधर उधर रास्ता भटकते हुए। और शैलेश बता दो, हमको तो भिराएगा कि नहीं जैसा लग रहा है, ऐसे देखते हैं। तो इधर प्रवीण भाई भी है। तो अब हम लोग कार्यक्रम के स्थल की ओर जा रहे हैं। ये देखिए शालिनी कैसे मस्त में जा रही, साड़ी पहन दी है। और यहाँ पर रस्मा पहले पहुंच चुकी है। ये देखिए यहाँ पे दर्शन दी थी, जिसका ग्रोटो यहाँ पे बन रहा है। जय यीशु। सबते झाड़ी कुलम कुलम डाइक ते दगे जय यीशु, जय यीशु, जय यीशु। ओह आतरा तेरी जय यीशु, जय यीशु, जय यीशु। ओडो आतरा ओटो जय यीशु, जय यीशु, जय यीशु। ओडो में सन जय यीशु, जय यीशु। दे देखिए जय यीशु, जय यीशु, जय यीशु, जय यीशु। बार बार दे खुश पर। तो गाइस आप सब हमको यहाँ पर पहुँच के कैसे लग रहा है? बहुत अच्छा शांति जगह है यहाँ पर, जी कर रहा है इधर ही रह जाऊँ। तो गाइस शैलेश को तो इधर ही रहने का मन कर रहे हैं, पर देखते हैं अब कहाँ क्या होता है। तो अभी हम लोग यहाँ पर आ चुके हैं। माता मरियम की मूर्ति को इस गोरोटो पर रखा जाएगा, इसीलिए इसको तैयार किया जा रहा है और आज इसका आशीष होने वाला है। अपने छत्रछाया में रखे तथा उन्हें स्वस्थ प्रदान करें, जिससे ईश्वर की महिमा कर पाए। सभी विश्वास मेरे तरफ से आज श्री महाराज की तरफ सबको जय श्री। 16 फरवरी रात 12 बजे शुक्रवार का दिन था। उस टाइम पिता परमेश्वर ने मुझे कहा, इतना अंधकार था, प्रभु यीशु मेरे पास आए और मुझे कहा तुम्हें चंगाई प्रदान होने वाला है। तो के चंगाई प्रदान होवे वाला ही कहला से खने मोए सोचे लगलो मैं तो बिनती भी नहीं करो तो गिरजा। जा भी नहीं जात रहो, ये रहो, लेकिन प्रभु यीशु मोके कैसन आगे बढ़े लगिन पवित्र आत्मा से भरोसे कालो। यीशु वो 12 बजे रात के आला और मोर आत्मा के उठाए के ले जेठे जीवित माँ मरियम दर्शन में वो जगह में मोके ले गला और कहला कि तो शरीर में जितना भी बीमार है सो बीमार के मोय 3 बेर रोजरी से झेल के तो की उतरात हो कहला। मैं ठड़ाए गेलो और मोर शरीर में मिर्गी बीमार अफसन बीमार है। मैं इतना बीमार से कलेप रहूं, मैं कभी नहीं सोच रहा हूँ कि मैं चंगा हूँ के लिए, लेकिन जीवित पिता परमेश्वर के माध्यम से मैं उड़ीसा अनमोल मालिक जा रहा हूँ। ना नो बिना कलो, ना नो बिना कलो। ओकर बाद अनमोल मोके कहला कि तोके संगाई भेटे कहला है, जे लेके मोय आदमी मन के छुई के ओमन बीमार के हटावना, ओहे लेके नय प्रत्येक जन आदमी मन के छुई के चंगाई प्रदान करबे कहला। मैं सोच लो, मैं कहलो कि मैं तो गिरजा भी नहीं जाना, बाइबल भी नहीं पढ़ोना, कैसन मोके चंगाई प्रदान होई। जिसने मोके अनमोल छुलक उसने मैं बेहोश हो गेलो। 1 घंटा बेहोश रहो, 1 घंटा कर बीच में यीशु को कपोत के रूप में आवेला अनमोल कंधा में बैठे और कहे लगी तो शरीर में जितना भी बीमार आहे सो बीमार के मोए झेल के तो के पवित्र आत्मा से भरो तो के संगई भेटाए वाला है। राइट में भेटाई गला और यहाँ आए के बाद भी जे खाने मोए सुइत रहो 12 बजे थे वो खाने में डायरेक्ट अनमोल आला इसने बोलते चलते में तो के चंगाई भेटाई वाला है। से कहला कि अपन जीवन के पिता परमेश्वर के चढ़ाई दे कहला, लेकिन भी मैं प्रार्थना नहीं करो रहो। 12 फरवरी शुक्रवार का दिन रही रात 12 बजे हमार घर में मोर से आगे 2 बेर दर्शन हो रहे जीवित माँ मरिया, लेकिन क्यों ओकर अनुसरण करे नहीं पड़त रहा है और मोर आत्मा को उठाए के न ला और जेठी आयो मरियम दर्शन होये ओही दिन मोके लेगला और मोर शरीर के झेल उतरला। कहला कि दुनिया में जितना भी अंधा लंगड़ा जेमन एक अंग्या लकवा परेलिस गोड़ दर्द मूड़ी दर्द छाती दर्द दाड़ा दर्द जे भी दुख से तोठी ना बच 3 बेर झाड़ के उमन दुख के तोय सवराबे कहलक और वो जेखाने से मोके वरदान भेटलक ओए खाने से मोय 3 बेर झाड़ के उतराना और मन चंगा हो जाए ना। और हमें मोर बाप हमें बहुत गरीब थी, हमें दारू बेचो थी और मोके कहे कि इस घर में नशा है, मैं इस घर से प्रवेश नहीं करूंगा। और यीशु को मोके जहाँ मैं सुत रहूं वहाँ जाके मोर आत्मा के रखेला और हिया से जाके उधर पर से ठोकेला और डायरेक्ट सक्षम जे रेखो मैं तोहर से गोठिया तो ओहे लेके मोर से गोठियाते और आला और मोर कपाल में क्रूस का चिन्ह बनाला और दिल में छाए के उतराला और कहे कि तोय एखन से चंगाई प्रार्थना शुरू कर, एखन से चंगाई प्रार्थना शुरू कर कहे। और मैं 5 बेर मोर आयो के हकालो मोर आयो डराए लग ईगो और उसने होते कहे कि मोर आयो कम ते आवे मोर आयो मोर ठीक नहीं पहुंच रहे ऊपर से आगे है मैं मुके चंगाई प्रार्थना भेटाला। और मैं ओहे दिन जितना भी इस दुनिया में जे भी बीमार रहा ओहे दिन में 20 जन के चंगा करो ना। हालेलुया, 20 जन के चंगा कर लो। और यीशु को मोर शरीर तो पूरा मोर जरे मोर में जीवन भी नहीं रे। मोर 12 से 4:30 बजे तक पश्चाताप कर लो। मोर पश्चाताप के यीशु को सुन रहा और मोर बेहोश में रहो और वहां से उठाए के मोके गोरोटी लाने ला। और मैं तो कभी बाइबल कर पाठ के तक नहीं जनोत रहो, पुराना नियम से नया नियम तक एक एक आंच के तक नहीं जनोत रहो, लेकिन यीशु को मोके कहा कि मुझ पर भरोसा रखो, मैं तुम्हारा एक एक कदम में मैं तुम्हें साथ दूंगा कला। और यीशु कर दया प्रेम अलौकिक ज्ञान से आज मैं बाइबल कर नया नियम से पुराना नियम तक बे पढ़ ले बे देख ले मैं सब चीज के जनोना। आज हमें दुई ठुन नाम से यहाँ उपस्थित रही, एक मुख्य वरदान भेटालक और दूसरा जीवित माँ मरियम दर्शन होलक। 25 साल के बाद मोर घर में दर्शन होला। ताली में दे। 25 साल में पूरा ही खरवाडीपा गांव में इतना बुलोत रहे कि क्यों मोर लगी पश्चाताप करवाए और मोके अपन घर में डेरा देवे कह के आयो मरियम 25 साल के बाद यहाँ उपस्थित होला। आज हमें माँ मरियम के नाम से इस नोबिना सेंटर के ठहरा जाही। आज जितना भी यहाँ उपस्थित है मोर नाम से नहीं, लेकिन जीवित पिता परमेश्वर और जीवित माँ मरियम के नाम से यहाँ उपस्थित है। आज जितना भी दूर दराज से आवाए विश्वास करके आवाए, जब तक तोर विश्वास नहीं करबा और तोर जितना भी पाप दोष करा वो पाप दोष के कोना कोना से जब तक नहीं निकलाबा तब तक तोरे मन के चंगाई नहीं मिली। से करा कि जीवित माँ मरियम कह रही पश्चाताप करो, पश्चाताप करो, विश्वास करो, तभी मैं तुम्हें नशा से मुक्त करूंगा, तभी मैं तुमको पवित्र आत्मा से भरूंगा, तभी मैं तुमको आलोकित करूंगा। मैं इतना बीमार हूँ, मोर जेखने मोए नोबिना सेंटर में उपस्थित हो जाए रहो से खने 15 अगस्त के मोर आबा कर गिरत बहाना होई के गोड़ हार क्रेक हो जाए रे, इतना फूल रहे वो मरने का हालत में था, तब भी मेरी माँ ने मेरे पापा को छोड़ के मुझे यीशु के पास लेके गया था। से कह लगे सर मुके आज यीशु को तोहर माजे खड़ा करे, इतना उकर से तो मैं ठीक रहूं, बुरा बा इतना बुरा हाल में रहे, अगर मोर तक को बीमार के साहेब नहीं पाता तो रोका मोर जब तक, लेकिन यीशु कर एहे दया रहे मोरा बा के बहुत देर कही रही कि तो दारू ना बेचबे, दारू ना बेचबे, लेकिन पैसा कर कामी से कम इंटर तक जैसन भी करके पढ़ामू कही के मोर लगी दारू बेच के पैसा एकत्रित करके इंटर लिखे भेजमू का होते और दारू बेचोत रहे। 5% वरदान से ईश्वरीय जो के मोर संगे काम करे लगी छुई ताली में देव। यीशु मोके कला 3 जन के चुन रहे, लेकिन एक जन पछतावा करे नहीं पाला वो उके शैतान अपन बटे बोला लेलक, लेकिन वो 40 दिन 40 रात उपवास कला और यीशु के अपन पासे बोलाला और यीशु को मोके कहला कि ईश्वरीय जो पश्चाताप करके पुनर्जीवित हो गई है। आज यीशु को कहला कि जितना भी प्रणाम से लेके 10 आज्ञा तक, 10 आज्ञा से लेके 5 भेद तक ई कही, और जितना भी लंगड़ा लूला एकंग्या परेलिस जितना भी बीमार से पीड़ित हो पाए उमन के मैं छुई के चंगा करमू। आज ई बहिन का लगी ताली में देव। इतने ही कही के मैं जीवन के बारे बताए कि मैं अंत करूँगा। इस स्थान में माता मैया को रखा जाएगा, इसलिए यहाँ पर इस गोरोटो को आशीष किया जा रहा है और उद्घाटन के स्वरूप यहाँ पर मिस्सा पूजा संपन्न होने वाली है। अभी का यह उद्घाटन कार्यक्रम और यहाँ पर मूर्ति का रखाव के साथ ही अन्य कार्यक्रम भी होंगे। लड़की लोग भी आई है यहाँ पर। आप लोग पता भी नहीं कि आ रहे हैं कि नहीं आ रहे हैं बोल के बड़ा। हाँ जय सुतम, जय यीशु। कैसे लगा यहाँ पर आकर? बहुत अच्छा लगा। आपको कैसे लगा? हमको भी अच्छा लगा, पहली बार आए हैं बंदर क्यों? पहले आ चुके हैं। बहुत बार आए हैं। बड़ी माँ का घर भी है। ओह बड़ी माँ का। जय यीशु, जय यीशु, जय यीशु माई, जय यीशु। ये भी अपन नाश्ता कर व्यवस्था करल जाए ओके नाश्ता। यहाँ पर हमारे गायक मंडली वाले भाई लोग जिस स्थान पे माता मरिया के मूर्ति को रखा गया है वहाँ पे थोड़ा सा इनका फ़ोटो शूट हो रहा है, फ़ोटो सेशन चल रहा है।